ॐ परमतत्त्वाय नारायणं गुरुभ्यो नमः। ॐ परमतत्त्वाय नारायणं गुरुभ्यो नमः। भगवान श्री रामचंद्र जी के पावन चरण कमल में मन लगइया श्रोता समाज, करुणामयी, वात्सल्यमयी, ममतामयी माता बहन, भगवान राम के आज आशीर्वाद से आपके बीच में गुरु के महिमा, संत के महिमा, सुजान की महिमा और विद्वान की महिमा, रामायण महात्म्य के कथा, रामायण सात कांड में बंधे हवे। आज जरूरत हे रामचरित मानस के, जेहर हमला सुंदर संस्कृति, सुंदर ज्ञान, सुंदर विवेक प्रदान करथे। और ये मानस के सबसे प्रथम वक्ता भगवान शंकर पार्वती ला कथा कहाथे कि पार्वती, आ मैं कथा बतात हों तोला। संत मन के बानी कभी मिथ्या नहीं जाए पार्वती, कभी फोकट नहीं जाए। पार्वती और भगवान शंकर कैलाश में बैठ के का चर्चा करत हें? महूँ हर ओला भगवान शंकर ला विश्वास रूप कल्याणकारी माता जगदम्बा पार्वती श्रद्धा स्वरूपा माता ला राजहंस मानस परिवार ग्राम सोनसाय टोला के लइका मन डहन ले कोटि कोटि नमन और आओ ओकर गुणगान करन। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। मोर हिरदय म भक्ति जगाथे, तन मन ला मोर नचाथे। मोर हिरदय म भक्ति जगाथे, तन मन ला मोर नचाथे। छम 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 छम, शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। सिर पर जटा, जटा पर गंगा, गल मा नाग लपटाए। सिर पर जटा, जटा पर गंगा, गल मा नाग लपटाए। सूरज के चंदा माथे म चमके, अंग म भभूत लगाए। सूरज के चंदा माथे म चमके, अंग म भभूत लगाए। भांग धतुरा के भोग लगा के, भरी सभा म आगे। भांग धतुरा के भोग लगा के, भरी सभा म आगे। जय भोले। पूजिथे भोला भंडारी। संग मा लादे गणपति देवता ल अउ पार्वती महतारी। संग मा लादे गणपति देवता ल अउ पार्वती महतारी। तोला बंदत हँव ध्यान लगा के, कइया जब आरो लगा के। तोला बंदत हँव ध्यान लगा के, कइया जब आरो लगा के। हे त्रिपुरारी भगवान, शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। उमापति कैलाश वाले, हे अवघट वरदानी। उमापति कैलाश वाले, हे अवघट वरदानी। दे दे प्रभु तोर भक्ति के शक्ति, मैं मूरख अज्ञानी। दे दे प्रभु तोर भक्ति के शक्ति, मैं मूरख अज्ञानी। मोर हृदय म धुनी रमा के, मोला ज्ञान के रस्ता बता दे। मोर हृदय म धुनी रमा के, मोला ज्ञान के रस्ता बता दे। तोर पावँव मैं दर्शन, शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। मोर हृदय म भक्ति जगाथे, तन मन ला मोह नचाथे। मोर हृदय म भक्ति जगाथे, तन मन ला मोह नचाथे। छम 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 छम, शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। शिव शंकर जी तोर डमरू बाजे, डम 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 डम। भगवान शिव परम कृपालु। भगवान कल्याणकारी। भगवान शंकर कैलाश में बैठे हे, ओकर तीर में पार्वती बैठे हे। पार्वती हर भगवान शंकर ला पूछथे, प्रभु, राम के कथा बतथो आप, परमात्मा के कथा बतथो आप, तो आज उही राम के महूँ कथा सुनतेंव। भगवान शंकर पार्वती ला कथा बतात हे भैया। पार्वती पूछथे भगवान ला कि हे भगवान, हे परमात्मा, आप ये बताओ, राम के कथा ला आप कहाथो, ये भगवान के कथा ला आप मन कहाँ सुनेव? भगवान शंकर ला घलो स्वयं राम के कथा सुनना पड़िस। भगवान शंकर पार्वती ला कथे, पार्वती, नीलगिरी पहाड़ हे, अब वो पहाड़ के खाल्हे में एक ठन बर के पेड़ हे। वो बर के पेड़ के छइहां में दू ठन चिरई मन कथा कहत रहय अउ सुनत। दू ठन पक्षी के बीच में महूं कथा सुनेंव। दू पक्षी बइठे रहय ओकर, ज्ञान पक्ष अउ भक्ति पक्ष। ज्ञान पक्ष के गरुड़ जी अउ भक्ति पक्ष के काग भसुंड जी, अउ दोनों पक्ष वाले, उही पक्ष करा महूं हर जाके भगवान के कथा सुनेंव। पार्वती कहे बर लगिस कि भगवान, ये मन तो पक्षी हे, मगर आप स्वयं महादेव देवता हो, तो आप कइसे कथा सुने ओकर जाके? भगवान शंकर कथे, पार्वती, महूं हर उहां हंस रूप में कथा सुनेंव, हंस बन के गे रहेंव। अउ हंस कोन ए भैया? हंस के एक आदत होथे, दूध अउ पानी ला एके में कर दो तो दूध ला पी जथे और पानी ला छोड़ जथे। पार्वती, जब भी कथा सुनना चाहिए श्रोता बन के, ते हंस के समान बैठ के कथा सुनना चाहिए। मैं जतिक ज्ञान के बात रहिस ओला मोर हृदय में उतार ले। और मैं काकर सग रहे हूं कथा सुने बर, ये बैठे हे नंदी ना, ये नांदिया बैठे, ओकरे सग। बइला, भगवान शंकर के बइला, बइला के मतलब का होथे भैया? धर्म। और धर्म में भगवान शंकर बैठ के देखे, और धर्म में ही बैठना चाहिए, तब विश्वास स्वरूप होथे। पार्वती पूछथे, भगवान, मोर सवारी बघवा हरे अउ आपके सवारी बइला हरे, अउ गणेश जी के सवारी देखो मुसवा हरे, अउ कार्तिक राम जी के मजूर। जबकि बघवा हा बइला ला देख के खा देथे, ओसने मजूर हा घलो मुसवा ला देख के उहू ल खा दी। लेकिन इकर खानदान ला देखो कइसे एकता में हवे। पार्वती दाई अउ दाई हर बघवा में बैठे हे अउ ददा बइला में बैठे हे, अउ दोनों झन संगरा रेंगत हे। ओ युग के बात हे। हम कहिथन आज सृष्टि ला परिवर्तन करना हे, ये दुनिया ला परिवर्तन करना हे। दुनिया ला परिवर्तन नहीं, आप दृष्टि ला परिवर्तन करो, सृष्टि ला परिवर्तन करे के आवश्यकता नहीं हे। भगवान शंकर पार्वती ला कथे, पार्वती, ये बइला ए, धर्म, अउ एकर अउ मोर मित्रता कइसे होइस? ए अउ मैं मिलेंव कइसे? मैं बइला के सवारी करथों, बइला में बैठथों, त एकर संग मिलेंव कइसे? एक समय के बात हे पार्वती, आ बइठ, मैं तोला कथा सुनात हों कहिके भगवान शंकर पार्वती ला कथा सुनात हे। और कथा के बीच में भगवान शिव जी एक सुंदर बात बतात हे, पार्वती, जब भी कथा सुनना हे तो मन में क्रोध, अहंकार ला निकाल देना चाहिए, तब वो सत्संग के बात हृदय में जथे और हृदय में जाए के बाद में एक सुंदर संस्कृति होथे। महूं हर एक बार त्रिशूल ला हाथ में धरे कैलाश में ब्रह्म लोक में गेंव, जहां ब्रह्मा जी बैठे रहे, भगवान के जपन करत रहे ब्रह्मा जी। महूं गेंव और जब ब्रह्मा जी के पास में गेंव, तब ब्रह्मा जी बैठ के भगवान के जपन करत रहे। अब ब्रह्मा जी के पांच मुंह रहे, गदहा के, घोड़ा के, शेर के, कुकुर के, पचमुखी ब्रह्मा, ब्रह्मदेव बैठे रहे। भगवान शंकर जब गीस, अब भगवान शंकर गीस ना, तब वहां घोड़ा के मुड़ी रहे ते जय भोलेनाथ, और शेर के मुंह रहे ते जय भोलेनाथ, ऐसे की। पर गदहा के मुड़ी देखिस भगवान शंकर, भगवान शंकर खड़े रहे, देखत रहे सब जन। गदहा के मुड़ी जैसे देखिस भगवान शंकर ला, वो जय भोलेनाथ नी किस। वो भगवान शंकर ला देखिस, अउ हाँ, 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 ऐसे कहि दिस। भगवान शंकर कथे, "अरे, मोला देख के हाँ, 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 हाँ करत हे?" भगवान शंकर त्रिशूल ला उठाइन अउ उठा के गदहा के मुड़ी ल चाक ले काट दिस। ब्रह्मा के मुड़ी में लगे हे गदहा के मुड़ी ह, अउ चाक ले कटइस। ब्रह्मा से अलग होगे, ब्रह्मा से अलग होगे। अउ एक विचित्र बात ये होगे कि वो गदहा के मुड़ी घूमत, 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 घूमत भगवान शंकर के हाथ में लटक गे। भगवान शंकर झर्रात हे, "अरे छोड़ भइया, छोड़ तो, कइसे धर लेस अलकरहा कटकटा।" हाथ ला बड़ झर्रात हे, पर वो गिरबे नइ करे गदहा के मुड़ी। भगवान शंकर ब्रह्मा कर गिस हे, "ददा, कइसे होगे ददा? ये कइसे होगे, तेला त बता।" ब्रह्मा जी कथे, "तोला ब्रह्म हत्या होगे।" "हाँ? मैं शिव हूँ।" "हाँ, तो शिव रहत त कोई रहत, हाँ? आप ला ब्रह्म हत्या होगे, आप हत्यारा होगे।" भगवान शंकर हाथ जोड़ के कथे, "नहीं शिव जी, शिव जी, आप मुड़ी ल काटे हो गदहा के, तो वो कहाँ रहिस हे? मोर अंग में रहिस हे ना, आप ला ब्रह्म हत्या हो।" त काकरो मुड़ी कटाथे, त अलग गिर जाथे भुइयां में। त ये भगवान के हाथ में लटक गे, काकर? अमर तत्व प्राप्त करने वाला कल्याणकारी शिव के हाथ में। अउ लटक गे, त एक विचित्रता बात, वो लटक गे रहय अउ मुटुर मुटुर देखत रहय। भगवान शंकर कथे, "बड़ा विचित्र बात हे, अब कइसे हटाओं एला, का करों मैं ह?" तब ब्रह्मा जी कथे, "देख, बात अइसन, ते कहिथस कि अब का करों कहिके, तब मैं तोला उपाय बतात हूँ। उपाय ओकर एके ठन, वो उपाय हे, ते हर काशी, मथुरा, हरिद्वार, जतिक तीरथ धाम हे ना, वो तीरथ धाम में जाके ते हर नहा ले। तीरथ धाम में नहाबे, तब तोर पाप ह कटही।" भगवान शंकर का करे भइया, कर्म करथे, वो कर्म ला भोगना पड़थे, चाहे संसार में कोई रहे। वो तो परमात्मा के बात हे, शिव के बात हे, भगवान के बात हे, लेकिन सब ला भोगना पड़थे यहाँ कर्म जगत में। वही पाय के रामचरित में लिखे हे ना, रामचरित में लिखथे, जइसे कर्म करथे वइसने फल प्राप्त होथे। बाबा जी बहुत सुंदर बात लिखे हे। भगवान शंकर वहां ले उठिस अउ उठ के कथे ब्रह्मा जी ला कि मैं सही में हरिद्वार नहाए बर जाऊं, हाँ? पाप ला धोना हे त बिल्कुल अच्छा जगह जाके स्नान ध्यान कर ले। काबर भइया, कर्म अउ धर्म, न्याय, विवेक के संग में सबके रहिथे। जइसे कर्म करबो, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तो तस फल चाखा। चाहे संसार में कोई रहे, कर्म करही तो भोगना पड़ही। अउ भगवान शंकर ब्रह्म जी से हाथ जोड़थे, अउ देखो गदहा के मुड़ी लटके हे, अउ भगवान शंकर जी जात हे। वाकई में भइया, ये तन हे हमर, ये तन हा वो तन मत हो जाए, हमर ये तन हा ये तन वो तन मत हो जाए। एकर बर, ये तन बर का करना चाहिए? आओ चलन भजन के माध्यम से आप मन ला ओ पार के कथा ला अउ सुनाए बर जाथन। बोलो शिव शंकर भगवान की। धर के मानुष तन चोला, ये जीव बरजत हौं तोला। धर के मानुष तन चोला, ये जीव बरजत हौं तोला। भज ले तैं राम ला, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। ओ, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। धर के मानुष तन चोला, ए जीव बरजत हौं तोला। धर के मानुष तन चोला, ए जीव बरजत हौं तोला। भज ले तैं राम ला, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। ओ, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। अपन मा तैं खेले अउ खाए रे। लई कुसहा बन मा तैं खेले अउ खाए रे। भरे जवानी रे बइहा बन में छिराई रे। भरे जवानी रे बइहा बन में छिरावय रे। आगे बुढ़ापा के डोला, माया मा घेरे तोला। आगे बुढ़ापा के डोला, माया मा घेरे तोला। भज ले तैं राम ला, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। ओ, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। रुपया पइसा मा नइ तो मिले भगवान रे। रुपया पइसा मा नइ तो मिले भगवान रे। संत मन के संगत कर ले, पाबे तैं ज्ञान रे। संत मन के संगत कर ले, पाबे तैं ज्ञान रे। झन जोर तैं मोह के बोझा, परही तोर यम के गोझा। झन जोर तैं मोह के बोझा, परही तोर यम के गोझा। भज ले तैं राम ला, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। धर के मानुष तन चोला, ये जीव बरजत हौं तोला। धर के मानुष तन चोला, ये जीव बरजत हौं तोला। भज ले तैं राम ला, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। धर के मानुष तन चोला, ए जीव बरजत हौं तोला। धर के मानुष तन चोला, ए जीव बरजत हौं तोला। भज ले तैं राम ला, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। ओ, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। ओ, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। ओ, दू दिन के जिनगी चोला तर जाही ना। भगवान शंकर वहां से निकल गे। ब्रह्मा जी किहिस कि देख भाई, ते मुड़ी ला काट दे, भले वो गदहा के मुड़ी राहय, पर मोर अंग में लग रही, तोला ब्रह्मा हत्या होगे, ते हत्यारा होगे। वहां से भगवान शंकर धीरे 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 जावत। कहां जाथे? काशी मथुरा नहाए बर, पाप कटाए बर। भगवान बहुत दूर में गिस, हाथ ला पाछू कर रहा है, हाथ ला अइसे पाछू में रखे रहा। अब भगवान सोचिस, शंकर जी हा, कि हो सकथे गदहा के मुड़ी मोला छोड़ दिस होही, अइसे कहिके हाथ ला आगू डहान ला के देखथे, त गदहा के मुड़ी ह टुकुर टुकुर देखत रहय। भगवान शंकर कथे, "अरे ददा रे, ते मोला धरे हस जी, ते नी छोड़स?" त गदहा के मुड़ी कथे, "हूं, हूं।" "काबर?" "ते जिहां जात हस, तिहां पहिली चल दे।" का करे भगवान शंकर? धीरे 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 एक ठा गांव में पहुंच। एक ठा गांव में गिस त सांझ हो गे। भगवान शंकर हर एक घर के कोंटा में बइठ के किहिस कि इही करा थोड़ी कन बइठ लेथों, आराम कर लेथों, रात के बेरा हे, ओकर बाद में फिर मैं जाहूं। अइसे कहिके भगवान शंकर उही करा बइठे। भगवान शंकर बइठिस, त वो घर में कोठा रहय, अउ वो कोठा में एक ठा बछरू ह बंधा के रोवत रहय। ओला भगवान शंकर सुन, नानचुन बछरू बंधा रहय, अउ का कहत रहय, मैं का करों भगवान, मैं रोज के लांघन रथों। बिहने फजर होथे, तहान ये रउत ह आथे, कसेली ला, नोई ला धर के, अउ आके ओहर मोला ढीलथे, अउ मैं जाके मोर दाई के दूध ला पीथों। तहाने वो डोरी म बांध के, झीक के खूंटा म बांध देथे, अउ दुह लेथे, दूध ला ले जाथे। ओकर बाद में मोला ढीलथे, चिक्कन कहीं नइ रहय, एकर मारे मैं मरत। भगवान शंकर कथे, इंचो आपदा पड़े हे, बिपदा पड़े हे का ददा? हाँ? एकरो गोहार होत, यहू ल का आपत्ति पड़े? हमला का करना हे, कथे भगवान शंकर, हमला त गधा के मुड़ी पेरत हे, कोंटा म बइठे हो। अब बिहने फजर होइस, बिहने फजर होइस, तहान फेर बछरू कहत, मैं रोज के लांघन रथों, आज तो आबे रे रउत, तेहा कसेली धर के आबे, अउ ते मोला आबे अउ ढीलबे, तहन मैं मोर दाई के दूध ला पिए जाहूं। अउ जइसे तेहा मोला खूंटा म बांधे बर धर के झिकबे ना, उठा के लात तोर तरवा करा ल मारहूं। एला कोन सुनत रहय भइया? भगवान शंकर। कोन हे ओहा? शिव। अउ बछरू कहत हे, कोन हे? जीव। ए पार शिव हे, वो ए पार जीव हे। जीव अउ शिव दूनों एक हो जाय त ओकर भाखा बोली समझ आ जाय। ए पार विश्वास बइठे हे, ए पार जीव बइठे हे। भगवान शंकर कथे, रहा वाली चो का होने वाला हे, देख लेथों कथे। अब भगवान शंकर बइठ गे गा। अब रउत रहय, बिहने फजर के बेरा रहय बिचारा हा, हाँ? अब ओला का के फिकर। अब बिहने फजर ओहा बढ़िया जाड़ घरी ए गा, कमरा ल ओढ़े रहय, हु हु हा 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 ही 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 करत करत अब आइस, आइस, आइस अउ बछरू ल ढिलिस, अब बछरू ल ढिलिस तहन बछरू जाके अपन दाई के दूध ला पियत हे। अब थोड़ी कन धर के ढेंठी ला पिए रहय, ओसने ये रउत ह गिस। अब बछरू के नरी में डोरी बंधा रहय, तेला झिकिस खूंटा डहर लेगहूं कहिके। बछरू ताक में बइठे रहय। बछरू हर उठा के लात मारिस अउ तरवा करा ल रउत के, ते कसेली कहाँ फेंका गे रउत, कहाँ फेंका गे? बाप परित ते बस आँखी काला नटेर दिस, पड़ाक ले गिर गे, परान छूट गे। बछरू कथे, हाँ, अब बने होइस। भगवान शंकर कथे, अरे बस, इंचो हो गे। अब वो जाके अपन दाई के दूध ला पीस। अब जइसे अपन दाई के दूध ला पिये ल धरत रहय, ओसने गऊ माता रहय, गाय हा उठा के लात बछरू ल मारिस। जब बछरू ल परिस ना, दनाक ले फेंका गे। फेंका गे त उठ के जाके अपन दाई ल कथे, दाई, ते मोला काबर मारथस दाई? मैं तो रउत ला मारे हंव। अरे पापी, ओ रउत कोन ए जानथस? रउत ह एक ब्रह्म के समान ए। हमर लिए सब कुछ हे रउत हा। बिहने ले लेगथे हमला चराए बर, बिहने ले चराए बर लेगथे। अब बिहने ले चराए बर लेग के सांझ ले ओहर बिचारा भूख मरत हमला लाथे, धोथे, मांजथे। अब एक कन दूध ला लेग जाथे, तेकर बातिक तेहर ओला मार दे। दाई रोज के दूध पी डरे हो। अरे संसार में सब दूध पीथे ते सब मोर बेटा ए। दाई मोला क्षमा कर दे। क्षमा नहीं, गलती के सजा, सजा भुगत तेहा। सुनीता, बछरू अपन दाई कर जा कथे, मैया, मैं भुला गेंव दाई, मोर से गलती होगे दाई, मोला कइसे होगे दाई, मैं मार देंव, मर गे राउत हा। बेटा, तोला ब्रह्म हत्या होगे, ते हत्यारा होगेस। ये बात ला कोन सुनत रहय जी? ओ पार बइठ के कोन सुनत रहय? भगवान शंकर। ओ हाँसत हे, मैं एके झन हत्यारा होगे रहेंव का? यादव हत्यारा होगे, यहू मार दिस आज। अपन दाई ले पूछथे, दाई, मार देंव पर अब कहाँ जांव? तेहर जा काशी, मथुरा, हरिद्वार ले नहा के आबे, तब तोर पाप ह कटही। अइसे किहिस, का करे बछरू ह अपन दाई के पाँव ल परिस, अउ पाँव ल पर के ओ बछरू हे ते रोवत, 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 रोवत निकलत हे। अउ जब निकलिस ना, बिहने फजर के बेरा होगे रहय, ब्रह्म मुहूर्त बेर उगे रहय। भगवान शंकर उठिस, हरिओम करत अउ निकलिस भइया। त ए डहन ले बछरू घलो जात। बछरू हर देखिस शिव जी ला, प्रणाम करथे, बाबा जी, प्रणाम हे। शिव जी कथे, खुशी रह बेटा। कोन गाँव ए गा? बछरू कथे, बाबा, धर्मपुर ए। अच्छा, कोठा म गोठियात हे ते कोन ए? मोर दाई ए, गऊ माता। अच्छा, तोर का नाम हे? मोर नाम नंदिया हे, नंदी कथे, नांदिया कथे। अच्छा बेटा, कहाँ जात हस तेहा? काशी, मथुरा, हरिद्वार नहाए बर जात हूँ। महाराज, एक ठन पाप होगे मोर से, का करबे? रउत ह रोज के दूध ल ले जाए, त मैं आज रउत ल मार परेंव, त रउत ह कोठा म मर गे हे। मैं नहा के आहूँ काशी हरिद्वार ले, तब मोर पाप ह कटही। अउ रउत ह ए डहन जीही, अइसे मोर दाई के कहना हे। का करबे बेटा, ओसनेच घटना महूँ फंसे हंव, ओसनेच कांड में महूँ फंसे हंव। ते मारे ते कोठा म परे हे, महूँ मारे हंव गा। फर्क अतकी हे कि ते मारे ते कोठा म परे हे, अउ मैं मारे हंव त मोर हाथ में लटके हे। अउ ते मारे ते मर गे हे, अउ मैं मारे हंव ते ह जियत हे, टुकुर टुकुर देखत हे। एकर मुड़ी छ देखे देखी, गदहा के मुड़ी देखे। देख, जीव अउ शिव म कतिक अंतर। जीव ह मारिस त मर गे एक ठन जीव, अउ शिव ह जीव ल मारिस त वो जीव जाके ओकर हथेली म लटक गे हे, अउ वो टुकुर टुकुर देखत हे। तब कथे, "ते कहाँ जाबे?" "त मैं काशी जाहूँ।" "त ऊंहचेच महूँ जात हूँ, चल दूनों झन के फैसला ऊंहचे।" अइसे कहिके जीव अउ शिव एक में हो जथे। तन का पूछना हे भइया, सब ब्रह्मांड मिल जथे, सब ब्रह्मांड मिल जथे, जीव अउ शिव एक हो जथे। तब ए पार बछरू हे, अउ ए पार भगवान शंकर। शिव अउ जीव जब मिल जाए, तब ओकर के आनंद परमानंद में डूब जथे। अउ दोनों के दोनों चलत हे भइया, अउ का कहिथे, आओ, ये संसार में कोन जनी कब कोन मिल जाए परमात्मा के रूप में। उही पाय के हम अउ आप सब मिल के एक बढ़िया भजन गान, अउ भजन अउ भोजन ला स्वयं करना पड़थे। जइसे कोई ला खाए बर रथे, त खुद खाही त पेट भरथे नहीं, ओसने भजन ला घलो आत्मा के कारण करना पड़थे। हर झन ला हर हिंसा से भगवान के भजन करना चाहिए, चिंतन करना चाहिए। आओ, हमू चलन, ये भजन के बाद फिर बतावत हन भगवान शिव के बारे में। हरि हिंसा ले रे संगी राम गुनी गाली गा। हरि हिंसा ले रे संगी राम गुनी गाली गा। पैसा लागे ना कौड़ी कामे हो हरि गुन गाली ना। पैसा लागे ना कौड़ी कामे हो हरि गुन गाली ना। मन ला मिला के रे दीदी, राम गुण गा ले वो। मन ला मिला के दीदी, राम गुण गा ले वो। जाए के बेरा आही काम वो, हरि गुण गा ले ना। जाए के बेरा आही काम वो, हरि गुण गा ले ना। रामा भजो सिया रामा हो मोरे राम जी। रामा भजो सिया रामा हो मोरे राम जी। घेरी बेरी गा भैया, चेतन नहीं मिले गा। घेरी बेरी गा भैया, चेतन नहीं मिले गा। बड़ भागी मानुष चोला पाई गा, हरि गुण गा ले ना। बड़ भागी मानुष चोला पाई गा, हरि गुण गा ले ना। कहाँ अटकबे रे बैरी मथुरा अउ काशी वो, कहाँ अटकबे रे बैरी मथुरा अउ काशी वो। सतसंग आवय तीरथ धाम हो, हरि गुण गा ले ना। सतसंग आवय तीरथ धाम हो, हरि गुण गा ले ना। रामा भजो सिया रामा हो मोरे राम जी। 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 भगवान शंकर अउ बछरू दूनों के दूनों निकल गे। कहाँ? काशी मथुरा निकल गे। धीरे धीरे जात हे भैया, दोनों के दोनों जात हे। अउ जीव अउ शिव एक जगह हो जाए, तब दूनों में जीव शिव आ जाथे। छत्तीसगढ़ी में कहावत हे नहीं, जीव में शिव बैठारना बहुत जरूरी हे। इही पाय के कथे नहीं, तोर जीव शिव हवे त नहीं हे गा। जीव शिव रहना चाहिए। अब जो भी काम में जीव शिव हे, तभे तो सब कार्य पूरा होही। रामायण ला हम देखथन, ऊपर में रामचरित मानस लिखा हे, अउ रामायण ला जब खोल के देखबो, त पहली शिव के चरित्र हे। शिव के चरित्र ये पाय के हे कि सबसे पहली विश्वास होना चाहिए। अउ जेकर में विश्वास नहीं हे ना, वो संसार में वो कहींच नहीं हे ओकर। विश्वास रखना बहुत जरूरी हे। दोनों झन निकलत हे, चलत हे भैया, दोनों के दोनों। अउ दोनों के दोनों चल दिन। कहाँ चल दिन एमन? प्रयाग में चल दिन, प्रयागराज में। प्रयागराज में गिन नहाए बर। भगवान शंकर हे ते कथे बछरू ला, देख भैया, चल ते नहाए बर। तब बछरू हा नहाए बर गिस, अउ बढ़िया तौर के निकल गे। तौर के निकलिस, त रउत ला मारे रहय, त वो बछरू के ओकर शरीर में, ओकर तन में कबरा कबरा हो गे रहय, माने पाप ह ओकर शरीर में हो गे रहय। जब तौरिस ना, त ओकर जो कबरा कबरा सब रहय ना, वो सब निकल गे। अउ ए डहन जो कोठा में रउत ह परे रहय, वो जी गे ओला। भगवान शंकर ला कथे, चलो महाराज, आप मन भी नहाओ। भगवान शंकर हर घलो नहाए बर गिस। भगवान शंकर जब नहाए बर गिस ना, बछरू डिपरा म खड़े रहय, काबर संगवारी हे। अउ भगवान शंकर जब नहाए बर गिस अउ नहा के निकलथे, तब देखथे त वो गदहा के मुड़ी ल छोड़बे नइ करे, गदहा के मुड़ी लटके रहय। भगवान शंकर कथे, "ये कइसे नइ छोड़िस जी?" अउ गिस ओ, अउ नहाइस, अइसे करा सात घांव नहाइस, फेर गदहा के मुड़ी छोड़बे नइ करिस। भगवान शंकर कथे, "बाबू नांदिया, एक काम कर, ए हा गदहा के मुड़ी मोला नइ छोड़े, ए मोला नइ छोड़े, न मैं एला नइ छोड़ों अब। काबर? मैं भोरहा मार परेंव, ते आज ए ह मोर काल बन गे।" हाँ? होथे ना गा, अचानक भोरहा के बात। संत मन बताय हे, मैं काला धरत काला धर परेंव। दू झन आदमी मन नंदिया के डिपरा म खड़े रहय, अउ पूरा आय रहय, त ओ डहन ले करिया, करिया, करिया बोहात आवत रहय। एक झन कथे, "भइया, ओ करिया, करिया बोहात आवत हे, ते कमरा ए का जी, नवा कमरा? जाड़ लागथे भइया, हमर घर चद्दर नइ हे जी ओढ़े बर, त मैं निकालथों ओ कमरा ला।" अइसे कहिके ओ नंदिया म कूद गे। अउ एक झन डिपरा म रहे रहय, नंदिया म कूदिस ओहा, तब ओ करिया करिया बोहात आत रहय, तेला कमरा ए कहिके धरिस ओहा, तब ओ कमरा नोहे, ओ अधमरहा भलुवा ए। आधा मरे रहय अउ बोहात बोहात आत रहय। जइसे जाके ओला धरे धरथे, भलुवा ह बांच होके ओला कटकट ले पोटार लिस ओहा। कटकट ले धर लिस त डिपरा म हे ते चिल्लात हे, "अरे आगा, आजा, आजा।" त ओ कथे, "अरे कइसे आंव? अरे धरन नइ दे, छोड़ दे ना।" त ओ कथे, "मैं छोड़ दे हों, ये छोड़े ता।" ओला ओ कटकट ले जमा के धर ले रहय। अइसे होथे भइया, भगवान शंकर गुस्सा के मारे, क्रोध के मारे, थोड़ी कन गुस्सा, आज ओ नहा डरिस सात घांव ले, तब ले ओ गदहा के मुड़ी लटके रहय। ब्रह्मा जी बताय रहय, ते नहाबे तहन निकल जही। पर एकरा अउ का हे, जीव अउ शिव तो मिल गे, पर अब का करना हे शिव जी ला? शिव जी कथे, "जा बाबू, तोर दाई रस्ता देखत होही बेटा, जा, ते घर जा।" त ओ कथे, "नहीं महाराज, गुरु मित्र ये दोनों चीज ला कभी छोड़ के नहीं जाना चाहिए। गुरु सन कपट न मित्र सन चोरी, ओ नर होत जनम रति कोढ़ी।" गुरु के साथ में घातक नहीं करना चाहिए और ना मित्र के साथ में कभी चोरी नहीं करना चाहिए। महाराज, मैं तुंहर संग आए हों, मैं जब तक गदहा के मुड़ी नहीं निकलही आपके हाथ ले, मैं नहीं जाऊं। अइसे किहिस, त मैं का करों तेला बता। तब भगवान ला कथे, "परमात्मा एक काम करो, तुमन मोर पीठ में बइठ जाओ।" त भगवान शंकर कथे, "नहीं जी, तोर पीठ में नहीं बइठों।" काबर? ते हर गौ माता के लइका, बइला, अउ बइला ला धर्म कहिथे। त ओ कथे, "महाराज, धर्म में बइठ जाओ, धर्म ला मुड़ी मत बइठारो।" अउ जे धर्म में बइठ जाथे ना, ओ तरनतार हो जाथे। अइसे कहिके भगवान शंकर ला ओ नंदिया हा अपन पीठ में बइठा लिस। अउ दउड़थे भइया, जब दउड़िस सन सन, सन सन, सन सन, अउ दउड़ के निकालिस ते गदहा के मुड़ी खलखल निकला के फटका निकल गे गदहा के मुड़ी। अउ गदहा के मुड़ी निकल गे, तहन कथे, "ठीक हे बाबू, अब मैं उतरत हूँ।" अइसे कहिके ओ बछरू के पीठ ले उतरिस हे, उतरिस हे तहान फेर वो गदहा के मुड़ी ह जब कुदइस ओला, कोन ला? भगवान शंकर ला। दौड़त दौड़त आके अउ कथे, बाबू कुदात हे मोला, चघ जा मोर पीठ में, तोला कोन उतरे ल कहात हे? ते शिव, मैं जीव। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर अउ जीव दूनों झन हा एके खोड़रा के दू ठन जीव ए, पर फरक ये आगे कि काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार में जीव हर अपन आप ला लपटा डरे हे और शिव हर त्यागी, कल्याणकारी, अपन आप ला साफ रखे हे। भैया, तब कथे कि हे जीव, हे नांदिया, ते चल। अइसे कहिके भगवान शंकर ह बइठिस काकर में? बइला में, नांदिया में। अउ कैलाश डहन आथे, कैलाश डहन आथे। बड़ा विचित्र महिमा हे भैया परमात्मा के। वो परमात्मा के महिमा अपरंपार हे। भगवान शंकर पीठ में बइठार के राम के गुणगान करत जावत हे, राम के गुणगान करत जावत हे, परमात्मा के गुणगान करत जावत हे, नारायण के गुणगान करत जात हे। नारायण, नरा माने पानी, अयन माने घर। ये संसार पानी के घर हे भैया, कोन जनी कब का हो जाए। देखो, रामचरित मानस में हमला कतिक सुंदर सुंदर बात सुने बर मिलथे। आज बड़े बड़े संत महात्मा मन वो राम के गुणगान करथे। जे राम आज पथरा ला तार दिस, सबरी ला तार दिस, अजामिल ला तार दिस, अहल्या ला तार दिस, गिद्ध ला तार दिस, परमात्मा राम सब ला तार दिस। पथरा में घलो राम के नाम लिखइस तो पथरा घलो तर गे। राम के नाम लिखइस पथरा में तरनतार हो। देखो ना, पथरा में जब राम के नाम लिखिस तो पानी में तौरे लग गे। बेंदरा भलुआ मन धर धर के पथरा ला फेंकिन, सेतु बांध बंधा गे। भगवान घलो सोचिस, मोर नाम के पथरा तौरत हे, त मैं तो स्वयं परमात्मा हूँ, महूँ हर देखथों पथरा ल फेंक के कहिके दुरिहा डहन जाके एक ठन पथरा ल धरिस नानचुन अउ सागर में फेंकथे। वो पथरा बूड़ गे, ओला हनुमान जी देखत रहय। हनुमान जी गिस भगवान करा, भगवान ला कथे, "कइसे करत हो प्रभु?" भगवान राम कथे, "नहीं, कहीं नहीं करत हों जी।" "नहीं, नहीं, आप बताओ, का करत रहे हो?" "हनुमान जी, मैं सोचेंव, मोर नाव के पथरा तौर गे अउ मैं स्वयं हों, त मोर से पथरा तौरथे नहीं कहिके फेंकेंव, त कइसे होही? बूड़ गे।" भगवान, आपसे बढ़ के आपके नाम हे। बोले के ना, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। कलयुग तरन उपाय ना कोई, राम कथा रामायण दोई। रामायण अउ राम कथा दूनों ठन में तर सकथे। बइला में चढ़िस भगवान शंकर अउ भगवान के गुण गात जावत हें, अउ वो परमात्मा राम के गुण गावत जात हें। जे राम सब ला तार दिस, आओ चलन, परमात्मा राम कोन ला तारिस, भजन के माध्यम से आपके बीच में दे बर जात हों। पथरा ला तारे कइसे तारे लेबे। पथरा ला तारे कइसे तारे लेबे राम जी। अब लाया मोला उबारे लेबे। अनंत परमात्मा के महिमा। भगवान शिव जी, देखो आज बइला में चढ़ के भगवान शंकर कैलाश में आ गे। कैलाश में बइठ के उही बात ला पार्वती ला सुनाथे, पार्वती, ये नांदिया ल मैं ऊंचे पांव, ये बइला ल ऊंचे पांव। जीवन में अगर कुछ पाना हे त खोना पड़थे। अउ कहे कि मैं हर बिगर खोए पा जांव, ये असंभव हे भैया। मोमबत्ती जब जलथे, दुनिया ला अंजोर करथे अउ स्वयं जल जाथे। पार्वती ल ये बात ला बताथे। पार्वती, भगवान के कथा सुन वो पार्वती। पार्वती ध्यान लगा के भगवान के कथा ल सुनत हे। भगवान शंकर कथे, कहूँ मा अनुभव अपना, सत हरि भजन जगत ये सपना। ये संसार सपना हे पार्वती, मोर तोर सब ये कहाथे, क्षण भर के मेला हे। ये संसार कुछ नहीं हे। आज जियत हन तब कहाथन के तोर मोर। ज्ञान और भक्ति, जब तक हृदय में भक्ति उत्पन्न नहीं होही, ज्ञान नहीं रही, तब तक परमात्मा नहीं मिले। परमात्मा तो अनुभव में मिलथे पार्वती, अनुभव में ही परमात्मा हे। ज्ञान और भक्ति काय? आओ हम आप मन ला बतान। छत्तीसगढ़ी भाषा बोली में आप मन के बीच में रखत हन। ज्ञान, ज्ञान ओला कथे, बेंदरी हा अपन लइका ला धर रथे, बेंदरी अपन लइका ला धर रथे, अउ वो बेंदरा पीला हा अपन दाई ला किटकिट ले पोटार के धर रथे, अउ जब भगाथे ना, तब वो लइका ह कथे, "देख के दाई, देख के वो अब्बड़ भागथस दाई, एती ओती भागथस दाई, मेड़ पार, रुख राई म चघ के कूदथस दाई, मैं गिर जहूं वो, देख के दाई।" तब ओकर दाई कथे, "बेटा, ते गिरबे ते ते जान, तोला मैं नी धरे हों, ते मोला धरे। अउ ते कथस मैं गिर जहूं दाई, मैं ह तोला धर रतेंव, त भले मोला कथे कि मैं गिर जहूं कहिके त मैं संभालतेंव, पर ते मोला धरे हस, मोला पोटारे हस, ते छोड़बे ते जान, ते गिर जबे।" ये ज्ञान। भगवान ला धरे हन, परमात्मा ला धरे हस, परमात्मा ला छोड़बे त ते जान। अउ भक्ति काय? बिलई अउ बिलई के, बिलई के नानचुन लइका रथे, वो बिलई अपन लइका ल मुंह में धर के ओकर आंखी उघरत ले 21 दिन ले 21 घर किंजारथे। त वो लइका ह रो रो के अपन दाई ल कथे, "देख के दाई, ये छानी वो परवा कूदत रथस दाई, कोई कर छोड़ मत देबे दाई, मैं गिर जहूं दाई, मैं गिर जहूं दाई।" तब बिलई कथे, "लइका, ते मोला नहीं धरे हस बेटा, मैं तोला धरे हंव। ते फिकर मत कर, मैं तोला नहीं गिरांव।" ये भक्ति। भगवान कथे, परमात्मा कथे, ब्रह्म कथे कि एक तो ते भगवान के बन जा अउ नहीं ते भगवान ला अपन बना ले। पार्वती कथा सुनिस भगवान शंकर के, ते ओकर गर्भ ले विवेक और पुरुषार्थ लइका आइस, गणेश भगवान और कार्तिक राम लइका आइस। ओकर घर में रिद्धि सिद्धि जन्म लिस, शुभ लाभ पैदा लिस। ददा कथा कहय अउ दाई सुनिस, तो आज देखो कते संस्कार बन गे। उही पाय के कहिथे कि जहां सत्संग के बात हो, जहां संत के वाणी निकले, जहां अच्छा शास्त्र के बात निकले, ओला ध्यान पूर्वक अगर पति पत्नी सुने, तो ओकर घर में जो संतान पैदा ही, वो बहुत गुणवान, धर्मवान और विवेकवान हो। माता के गर्भ में वो ताकत हे। सब कुछ शिक्षा तो माता के गर्भ से सीखथे लइका हा। भगवान राम अपन माँ के गर्भ से सीखिस, कृष्ण अपन माँ के गर्भ से सीखिस, अभिमन्यु घलो अपन माँ के गर्भ से सीखिस। माँ के गर्भ में ताकत हे। दाई हा जब गर्भ में रथे, त कोई तकलीफ नहीं रहे। मार कछोरा ल धर लेथे अउ डोंगरी में चढ़ जाथे, बड़े जान लकड़ी के बोझा ला धर के घर में आथे, ठंडा पानी में नहाथे, हाँ, घर में बोहार भाजी ल खाथे, पटुआ भाजी ल खाथे, बड़े-बड़े मिर्चा ल खाथे, तब ले लइका ल कुछ होने वाला नहीं। अउ जहां कोई वो लइका संसार सागर में आ गे, तहां दाई हा एक कनी कोई नानचुन खीरा नी सीटा ल खा दिही, लइका सकपका जाथे, लइका ल बीमारी हो जाथे, खांसी हो जाथे, कुकुर खांसी हो जाथे, डब्बा हो जाथे अउ लइका ऐंठ हो जाथे। माँ के गर्भ में शक्ति। माँ ह अपन गर्भ ला पहचाने, अउ माँ ही सब कुछ कर सकथे, दाई ह सब कुछ कर सकथे संसार में। पहचाने माँ हर अपन शक्ति ला पहचाने। पार्वती ला देखो, कथा सुनिस दाई, ते कतिक अच्छा ओकर घर में गणेश अउ कार्तिक जइसे लइका जन्म ले।